नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई बानी अमरेश अहिरान और रउआ सब देख रहल बानी हमार चैनल यूट्यूब नया खुलल बाटे अहिरान म्यूजिक लेवल जौन चैनल के माध्यम से रउआ सब देखत तानी जा। ये हमार नया चैनल ह। जे चैनल के सब्सक्राइब ना कइले होई भाई लोग जाके चैनल के सब्सक्राइब कर लियो लोग और बेल आइकन दबा के ऑल कर दियो लोग कि जब भी हम वीडियो डाली तो तार पास नोटिफिकेशन पहुंच जाए। तो चलिए अब ढेर बकवास नहीं करे के बकचोदी नहीं करे के हम सीधे पहुंच जातानी अपडेट पे। जी अपडेट बाटे ई कि जब कल सुबह बहुत ही बड़ा बास्टर सॉन्ग गाना आ रहल बाटे। अभी अभी तो अब सुबह हो गई बच्चे रोज में जाकर देख सकत हन जा। हम रात में वीडियो बनावत नहीं या सुबह सुबह हो गई तो जाकर रोज में देख सकत हन जा। ये गाना का टाइटल बा दोस्ती ही जान है जो कि डबल ए म्यूजिक चैनल से रिलीज होता। ये गाना के लिखले बड़े शैलेश राज यादव जरा कंपनी से गाना रिलीज होता था उन्हें लिखले बा गाना। और म्यूजिक दिले बड़े आर्या शर्मा जी। म्यूजिक बजे आर्या शर्मा के बहुत ही जबरदस्त सॉन्ग बाटे हम सुननी है कोनो गाना वाला पहले हमारे पास सुनने को मिलल गाना पूछो न्यूज बनाई है ठीक बा। तो गाना सुनिए लोग बहुत जबरदस्त गाना बाटे और गाना के गइले बड़ा टुनटुन यादव और खुशी कक्कड़ फीमेल सिंगर में ड्यूट के बड़ी खुशी कक्कड़ और टुनटुन यादव फीमेल मेल मिलावल बहुत जबरदस्त सॉन्ग बाटे ये गाना जाकर सुनो लोग डबल ए चैनल पे आगुल बाटे रिलीज हो गया। और एक और आवत है जो कि रोज सबकी स्क्रीन पर लगते हुई जिला म्यूजिक वर्ल्ड से बहुत ही जबरदस्त सॉन्ग है रंगदारी वाला गाना। एक जिला म्यूजिक वर्ल्ड से आवत है ए गाना के टाइटल बाकी रंगदारी बनल बाटे अहिराने खातिर। देखिए गाना के टाइटल बा रंगदारी बनल बाटे अहिराने खातिर। और इ गाना कमिंग सून बा अभी इ गाना के अभी टाइम नहीं देवल गइल कि कब गाना रिलीज होई। और इ गाना में गइले बाड़न टुनटुन यादव और प्रीति राय। टुनटुन यादव और प्रीति राय और गाना के लिखले बाड़े प्रकाश बोस। गाना बहुत मस्त म्यूजिक प्रकाश बोस जी जाके गाना के सुन जा। और म्यूजिक दिले बाड़न अमित कंपोजिशन अमित आर्या कंपोजिशन बहुत इहो म्यूजिक जबरदस्त देवलन जिला म्यूजिक पर दूसरे को गाना पे म्यूजिक बहुत जबरदस्त म्यूजिक बा इनको जाके सुनिए लोग और दबा के शेयर करिए लोग हमारे वीडियो के ही जो हम वीडियो देखा था लिंक दबा के शेयर कर लोग और भाई से जे सब्सक्राइब ना करें हमारे चैनल सब्सक्राइब कर ली। और उसके नया चैनल बाटे नया चैनल खोले बानी और धूम लगातार हम वीडियो चलाई बानी और हर एक अपडेट इस चैनल के माध्यम से सारा लोग मिली जौन भी अपडेट आई सबसे फर्स्ट हमारे चैनल पर मिली। तो चलो लोग चैनल को सब्सक्राइब कर दिए लोग चैनल का नाम बाटे अहिरान म्यूजिक लेबल। और ये हमारा फेसबुक पेज बाटे जब फेसबुक पेज पे देखो तो लोग तो अमरेश अहिरान रिलाई मशीन से बाटे फेसबुक पेज जाके कल को फॉलो करिए लोग। और इंस्टाग्राम आईडी बाटे अमरेश अहिरान ऑफिशियल से ऊपर को फॉलो करिए। चलो लोग तो वीडियो का मेजर होगा तनी तब तक के लिए धन्यवाद फिर मिलते हैं अगला वीडियो में। अब जय हो भोजपुरी।